खबर शामिल कंदासीं। लाड़काने वेझो अणॼातल हथियारबंदनि जी फायरिंग दौरान गोली लॻण सबबि पीपी अॻवान ज़ख़्मी ऐं संदसि मुहाफ़िज़ क़तल थी वियो आहे। ॻोठ थड़ी चुटो में अणॼातल जवाबदारनि पीपी अॻवान जे घर ते फायरिंग कई, जंहिं सबबि आमिर ज़ेब जतोई ऐं संदसि मुहाफ़िज़ मुजाहिद भुरकड़ी ज़ख़्मी थी पिया। वारसनि मूजिबि ज़ख़्मियुनि खे तिबी इमदाद लाइ इस्पताल मुंतक़िल कयो वियो, जिते मुजाहिद भुरकड़ी ज़ख़्मनि जी सट न सहंदे दम दड़ी हवाले कयो। मक़तूल जे वारसनि इल्ज़ाम मढ़ींदे चयो त सिकंदर जतोई ऐं संदसि साथियुनि आमिर ज़ेब जे घर ते फायरिंग कई, जंहिं सबबि अहिड़ो वाक़ियो पेश आयो आहे। हुननि IG सिंध खां मुतालबो कयो आहे त वाक़िए जो नोटिस वठी मक़तूल जे जवाबदारनि ख़िलाफ़ कार्रवाई कई वञे। कुंभ वेझो सोलंगी ऐं गुरगेज बिरादरी जी ॿिनि धुरियुनि में झेड़े सबबि हिकु ॼणो मारिजी वियो। रेलवे फाटक वटि सोलंगी ऐं गुरगेज बिरादरी जी ॿिनि धुरियुनि विच में झेड़े दौरान फायरिंग सबबि अब्दुल रज़ाक गुरगेज क़तल थी वियो। इतला ते पुलिस वाक़े वारे हंधि पहुची मारिजी वियल जो मर्द इस्पताल मुंतक़िल कयो। मारिजी वियल जे वारसनि दाहींदे चयो त अब्दुल रज़ाक गुरगेज जी न्याणी सोलंगी बिरादरी जा माण्हू खणी विया हुआ। न्याणी वापसि करण जो चई हमिलो करे हमराह खे क़तल कयो वियो आहे। कश्मीर वेझो चाचड़ बिरादरी जी ॿिनि धुरियुनि में झेड़े दौरान गोलियूं लॻण सबबि भाणे जे हथां मामू ऐं भाणे जी क़तल ऐं 4 ॼणा ज़ख़्मी थी पिया। ॻोठ लाल खान चाचड़ में बिजली जी तारुनि जे मामले तां झेड़े दौरान गोलियूं लॻण सबबि 50 वरें जो गोहराम चाचड़ ऐं संदसि धीउ माई शारू क़तल थी वई। इलाइक़े वासियुनि मूजिबि ज़ख़्मियुनि खे तिबी इमदाद लाइ इस्पताल मुंतक़िल कयो वियो, जॾहिं त वाक़िए बैदि इलाइक़े में छिकताण वारो माहौल पैदा थी वियो। वाक़िए बाबति पुलिस खे इतला ॾिनो वियो आहे। इस्लामकोट में पीअण बला जे ककजण सबबि 2 भाइर मौत जो खाज बणिजी विया। इस्लामकोट जे इलाइक़े में बला ॿिनि भाइरनि मतारो ऐं भली ॾिनू पुट करीम ॾिनू संग्रासी खे कखे विधो, जंहिं सबबि हू फौत थी विया। फौतियुनि जे वारसनि ॿुधायो त हू निंड पियल हुआ त पीअण बला खेनि कखे विधो, जंहिं बैदि घर में कोहराम मची वियो आहे। अहिड़े वाक़िए बैदि ॻोठाणनि पीअण बला खे ॻोल्हे मारे छॾियो, जॾहिं त अञा ताईं इलाइक़े में ॾोका पकड़ियल आहे। बबरलो वेझो पुरस्कार तौर गुम थियल नौजवान जो तशद्दुद थियल लाश चांडका इस्पताल मां हथ अचण बैदि मर्द वारसनि हवाले कयो वियो। ॻोठ गुलबहार मस्तोई मां 8 ॾींहं अॻु गुम थियल 22 वरें जे मुजाहिद पुट गुल खान मस्तोई जो तशद्दुद थियल लाश लाड़काने जी इस्पताल मां हथ आयो। लाश घर पहुचण ते कोहराम मची वियो। संदसि मर्द खे आलिन अखियुनि सां मिटी माओ हवाले कयो वियो। शहदादकोट में मुगवी बाड़ा बाज़ियाब न थियण ख़िलाफ़ हिंदू पंचायत एहतजाज करे संदन फौरी बाज़ियाबी जो मुतालबो कयो आहे। कुझु ॾींहं अॻु सखर मां प्रिया कुमारी ऐं राणीपुर मां आदेश कुमार खे अगवा कयो वियो हो, जंहिंजी बाज़ियाबी लाइ हिंदू पंचायत पारां रैली कढी वई। थरी मीरवा में दीवान बिरादरी ऐं जसकम पारां हिंदू मुगवी ॿारनि जी बाज़ियाबी लाइ शटरबंद हड़ताल करे एहतजाज कयो वियो। ग़ुलाम मुर्तज़ा बांभण ऐं ॿियनि चयो त मुगवी ॿारनि राणीपुर जे आदेश ऐं सखर जी प्रिया कुमारी जे बाज़ियाबी लाइ रैली कढी एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। हुननि चयो सिंध जे हिंदू बिरादरी ॿारनि खे अगवा करे हिंदू बिरादरी जे माण्हुनि जी दिलि आज़ारी कई पई वञे। अॻवाननि जो चवणु हो त मुगवी ॿारनि जी बाज़ियाबी लाइ पुलिस पारां के बि संजीदा क़दम न पिया खयां वञनि, जंहिं सबबि वारसनि में मायूसी पकड़ियल आहे। हुननि IG सिंध ऐं ॿियनि आला इख्तियारियुनि खां मुतालबो कयो त मुगवी ॿारनि खे फौरी तौर बाज़ियाब कराए वारसनि में पैदा थियल बेचैनी ख़त्म कई वञे। गड़ियसन में शहरीन सियासी समाजी जमायतुनि पारां हिंदू बिरादरी जे 2 मुगवी ॿारनि जी बाज़ियाबी लाइ एहतजाजी रैली कढी वई। उन मौक़े ते इदरीस सरकी ऐं ॿियनि चयो त पुलिस अञा ताईं मुगवी ॿारनि संगरार जे प्रिया कुमारी ऐं राणीपुर जे संदेश कुमार खे बाज़ियाब न कराए सघी आहे। हुननि चयो त हिंदू बिरादरी जे ॿारनि खे अगवा करे साननि वॾो ज़ुल्म कयो पियो वञे, जंहिंजी हू सख़्त लफ़्ज़नि में मुज़म्मत कनि था।
खबर शामिल कंदा थी घोटकी खां त घोटकी में हथियारबंद नथा 2 नौजवान मुबैना तौर अगवा थी विया। लाखा पाड़ेवासी शफकत कोरी, ममताज कॉलोनी जो रहवासी सनी राजपूत अणजातल हथियारबंद नथा मुबैना तौर अगवा थी विया। नौजवान जे वारसन चयो त नौजवान घोटकी बाईपास खां होटल तां चाह पी वापस घर अची रहा हुआ त खेन बगुवा वटां अगवा कयो वियो। वाज़े रहे त घोटकी ज़िले अंदर बदअमनी चोट चढ़ी वई आहे। हर रोज़ फुर, चोरियूं ऐं अगवा जा वाक़िया रोज़ जो मामूल बणिजी विया आहिनि। रेहड़की में 13 वरें जी नीगरी जी मुबैना तौर अगवा थियण ख़िलाफ़ वारसन पारां एहतजाज करे संदसि बाज़ियाबी जो मुतालबो कयो वियो। वारसन इल्ज़ाम मड़ींदे ॿुधायो त राशिद, सलीम, आमिर राठौड़ ऐं ॿियनि संदसि नींगरी बेनज़ीर खे अगवा करे विया आहिनि। हुननि ॿुधायो त नींगरी जे अगवा बाबति थाणे ते शुरूआती रिपोर्ट बि दाख़िल कराई आहे, पर नींगरी जो अञा ताईं को बि पतो न पियो आहे। वारसन IG सिंध खां मुतालबो कयो आहे त वाक़े जो नोटिस वठी मुग़वी नारी खे फौरी तौर बाधियाब करायो वञे। हैदराबाद पुलिस रेशम बाज़ार में गुम थियल 7 क्लास जी शागिर्दियाणी के कराची में हथ करण जी दावा कई है। पुलिस मूजिब 13 वरें जे महविश थी अब्दुल रज़ाक छछर गुज़रियल ॾींहुं कुटुंब सां गॾु ख़रीदारी लाइ आई हुई त पुरस्कार तौर गुम थी वई। सिटी पुलिस ॿुधायो त नींगरी जे पीउ थाणे ते गुमशुदगी जी रिपोर्ट दाख़िल कराई हुई त संदसि धीउ रेशम बाज़ार में गुम थी वई। नींगरी जी गुमशुदगी बैदि संदसि फोटू सोशल मीडिया ते वायरल करण सां गॾु समूरनि थाणनि ते उमाणियो वियो, जंहिं बैदि खेसि कराची में हथ करे वारसन हवाले कयो वियो। SHO सिटी ॿुधायो त नींगरी जा वारिस कासमाबाद जे रेवेन्यू कॉलोनी जा रहायशी आहिनि। हैदराबाद कोटड़ी बैराज वट पानी की खोट बरकरार, पुछड़ी जा आबादगार पानी खोट खिलाफ सरापा एहतजाज बणियल आहिनि। हैदराबाद समेत मुख़्तलिफ़ ज़िलनि में पीअण जे पानी जो बहरान भी बरकरार आहे। पानी वहकरा वधण बैदि अप स्ट्रीम में 21,263 क्यूसिक पानी छॾियो वियो। डाउन स्ट्रीम ते पानी बहरान हुजण बावजूद रुगो 363 क्यूसिक पानी छॾियो वियो। अप स्ट्रीम में पानी वहकरा वधण बैदि केनालन ऐं वाहन में इज़ाफ़ी पानी छॾियो वियो हो, पर लाड़पट्टी जे पुछड़ी में अञा ताईं इलाइक़े वासिन पीअण जे पानी लाइ परेशान आहिनि। कोटड़ी बैराज जे अप स्ट्रीम वारे साॼे पासे खां निकिरंदड़ KB फीडर में हिन वक़्तु 5,335 क्यूसिक पानी मौजूद आहे। खाॿे पासे खां निकिरंदड़ अक्रम वाह में 2,020 क्यूसिक, ओल्ड फुलेली वाह में 6,003 क्यूसिक ऐं न्यू फुलेली में 6,765 क्यूसिक पानी फराहम कयो पियो वञे। खबर शामिल कंदासीं लखी गुलाम शाह में 3 ॼणनि जे क़त्ल वारे वाक़े बैदि DSP जी अॻवानी में ॻोठ शबीर शर ते चढ़ाई कई वई। DSP गुलाम मुर्तज़ा मीरानी जे अॻवानी में 10 थाणनि जी पुलिस ॻोठ ते चढ़ाई कई। घुर्बल जवाबदार हथ न अचण बैदि ओताक ऐं घर ॾाहे पट कया विया। DSP ॿुधायो त 1.5 हफ़्तो अॻु शर बडाणी तकरार जवाबदार पारां शमीर बडाणी ऐं संदसि 2 पुटनि अली हसन ऐं नवीद खे पुलिस साम्हूं क़त्ल कयो हो। हुन ॿुधायो त फरार थी वियल जवाबदारनि जी गिरफ़्तारी लाइ मुख़्तलिफ़ हंधनि ते छापा हया पिया वञनि। खेनि जल्द कानून जे कटहरे में आंदो वेंदो।